अस्सलाम वालेकुम। तल्ख शीरी के साथ मिंगलब यूट्यूब चैनल पर जावेद शाह नाजरीन हाजिर खिदमत है। नाजरीन, आज हम पाकिस्तान में सियासी पार्टियों का इस इलेक्शन में जोड़ तोड़ के हवाले से कुछ बताएंगे। जोड़ तोड़ मुकम्मल हो चुके हैं और इस वक्त जोड़ तोड़ मजीद जारी और सारी हैं। नून लीग वो पार्टी है जो इस वक्त जिसके बारे में ये कहा जा रहा है कि वो आइंदा वज़ीर आज़म नवाज शरीफ बनेंगे। ये एक पाकिस्तान के अवाम को एक पैगाम दे दिया गया है। पाकिस्तान में ये तासुर उभर के सामने आया है। इसी हवाले से पीपल्स पार्टी भी अपना पूरा जोर लगा रही है कि आइंदा हुकूमत पीपल्स पार्टी को मिले। अब पीपल्स पार्टी ने इस ज़मन में तमाम छोटी बड़ी जमातों के साथ इत्तेहाद की कोशिश की है, अलायंस की कोशिश की है और जो इलेक्शन लड़ रही हैं पार्टियां। इसी तरीके से पंजाब में इस्तेकाम पार्टी है जो पीटीआई के मुनहरिफिन पे मुश्तमिल है। इसी तरीके से एक पार्टी केपीके में जो मुनहरिफिन पे मुश्तमिल है, पीटीआई के जो परवेज़ खट्टर की क़यादत में कायम की गई है, यानी कि पीटीआई की पार्लियामेंट्री पीटीआई। तो इस तरीके से पीपल्स पार्टी यानी कि पूरे पाकिस्तान में इलेक्शन में इन पार्टियों से किसी तरीके से राब्ता कर रही है कि किसी तरीके से इनका अलायंस हो जाए। पीटीआई जो है वो ये कहती है कि नून लीग और पीपल्स पार्टी की नूरा कश्ती है, पीडीएम में ये लोग साथ थे, इसलिए ये लोग एक ही हैं, मगर ये नूरा कश्ती करके अवाम को में ये तासुर दे रहे हैं कि हमारे इख्तलाफात हैं। पीटीआई के अपने हवाले से पीटीआई के यानी कि जो उम्मीदवार हैं वो केला बैगन इस तरह के और कुर्सी और कोई जूता और इस तरह के निशानात लेके मैदान अमल में उतरे हुए हैं। अब वो लाहौर में हर तरह से नून लीग को निशाना बनाना चाहते हैं। तो मैं ये समझता हूँ शिकस्त की सूरत में पीटीआई का रोल बैक हो जाएगा। अब रोल बैक से मुराद ये है कि पाकिस्तान में हम ये समझते हैं कि इलेक्शन को हर सूरत में शफ़ाफ मुनसिफाना तौर पे होना चाहिए इलेक्शन। अगर कोई इस तरह की कोशिश की गई कि जिस तरह से किसी पीपल्स पार्टी जैसे जीती एक ज़माने में, तो उसमें फिर पैट्रियाट बना के कि पीपल्स पार्टी को इक़्तिदार नहीं देना, जीतने के बाद भी ये होता है कि किसी पार्टी को इक़्तिदार ना दिया जाए, तो उस सूरत में पैट्रियाट बना के पीपल्स पार्टी के ग्रुप को तोड़ के वो हुकूमत बना दी गई थी एक। तो इसी तरीके से मैं ये समझता हूँ अगर इन तमाम तर हालात के बावजूद यानी कि पीटीआई अगर जीत के इक़्तिदार में ज़्यादा सीटें ले लेती है, आ जाती है केले और बैगन और इस तरह के निशानत के बावजूद भी, तो पीटीआई को इक़्तिदार मुंतकिल करना चाहिए। किसी सूरत में ये ना करें किया जाए कि पीटीआई के लोगों को तोड़ लिया जाए या एक मसनूई इक़्तिदार बनाया जाए जिसको अवाम मैंडेट दे, उसका एहतराम किया जाए। अदरवाइज ये सूरत हाल हो जाएगी, ये झगड़े जो अब चल रहे हैं ये आगे भी चलते रहेंगे, मुल्क में अफरा तफरी की कैफियत बरकरार रहेगी और ये अफरा तफरी की जो कैफियत है पाकिस्तान को यानी कि गैर मुस्तकिम करेगी, क्योंकि पाकिस्तान में इस वक्त इस्तेहकाम नहीं है। और पाकिस्तान में सियासी इस्तेहकाम के अलावा माशी इस्तेहकाम भी हो ज़रूरी है। माशी इस्तेहकाम होगा तो तमाम अदारे मजबूत होंगे, जिसमें दफाई अदारे भी हैं, अदलिया भी है, पाकिस्तान के कौमी सरकारी दफातर हैं, ये तमाम फंड जो है मुस्तकम माशी तौर पे होगा पाकिस्तान, तो ये होगा। और माशी तौर मुस्तकम इसी सूरत में होगा जब सियासी इस्तेहकाम होगा। सियासी इस्तेहकाम जब होगा वो इसलिए मुस्तकम होगा जब तक कोई मुंतखब मैंडेट जिस पार्टी को अवाम दे उसको इख्तियार फौरी तौर पे दे देना चाहिए और कोई ऐसी कोशिश ना की जाए किसी तरफ से भी। यानी कि मैं ये समझता हूँ माजी को देखते हुए तमाम पाकिस्तान की कुव्वतों को, मुक़्तदर यानी कि कुव्वतों को भी और हलकों को भी, और जो हुकूमतों में गिराते हैं और चढ़ाते हैं, तो ये सिलसिला ख़त्म हो जाना चाहिए। मैं ये समझता हूँ कि कुछ ऐसा किया जाए कि इस मरतबा के इलेक्शन को इतना शफ़ाफ़ बना दिया जाए और जो मुंतखब पार्टी हो उसको इक़्तिदार दे दिया जाए। और इक़्तिदार में यानी कि पार्टी को किसी को मैंडेट मिलने के बाद उसके मैंडेट का एहतराम किया जाए।
ادروائز میں یہ صورتحال ہو جائے گی کہ پھر پاکستان میں یہ جو صورتحال جھگڑے کی فضا جو چل رہی ہے، جو تصادم کی پالیسی چل رہی ہے، یہ چلتی رہے گی۔ وہ کہیں گے ہم نے الیکشن کو یہ تسلیم نہیں کرتے، یہاں مارا ماری اور پھر وہی مظاہرے اور ہڑتالیں۔ تو پاکستان کو میں الیکشن کائے کے لیے ہوتا ہے؟ اسٹیبلٹی کے لیے، پاکستان مستحکم ہو، پاکستان کے ایک پٹری پہ چلے۔ اب جب یہ اس طرح کا ہوگا تو یہ سیاسی پارٹیوں کو تمام سوچنا چاہیے، نون لیگ، قداور پارٹی، پیپلز پارٹی، جے یو آئی، اور قداور رہنما محب وطن رہنما ہیں جنہوں نے پاکستان کو یعنی کہ دیوالیہ ہونے سے کم از کم بچایا ہے اس پارٹی نے، اگر پی ڈی ایم کے اتحاد نے، میں یہ کہوں گا تو۔ اور پی ٹی آئی بھی محب وطن ہے، حب الوطنی کے جذبات، ٹھیک ہے ان سے اپنی غلطیاں ہوئی ہیں جس کی سزا ان کو ابھی ملی ہے، مگر اب میں سمجھتا ہوں یہ سزا الیکشن تک کی کافی تھی۔ الیکشن کے بعد اگر وہ جیت کے آتے ہیں، اپنے ان کے منتخب نمائندے آتے ہیں، تو ان کو اقتدار منتقل کر دیا جائے۔ اسی میں پاکستان کی بھلائی ہے اور پاکستان کی مستحکم سیاسی صورتحال کا دار و مدار بھی اسی الیکشن پہ، اور معاشی استحکام اور مستحکم ہونے کا معیشت کو پاکستان کی، اس کا بھی دار و مدار اسی الیکشن پہ، اسی انتخابات پر ہے۔ اور میں سمجھتا ہوں کہ اب سر جوڑ کے میثاق جمہوریت کے لیے تمام سیاسی جماعتوں کو بیٹھنا پڑے گا، اور ان اداروں کو بھی ساتھ ان کے بیٹھنا پڑے گا، اور درمیان کا ایسا راستہ نکالیں کہ یہ تصادم کی اور یہ سیاسی دشمنی کی جو پالیسی ہے سیاسی پارٹیوں کی اور اسٹیبلشمنٹ کی اور پاکستان کے یعنی کہ دوسرے اداروں کی جو بدنامی ہوتی ہے، اس سے جگ ہسائی ہوتی ہے، یہ ختم ہو۔ اور جگ ہسائی ختم ہوگی تو پاکستان مستحکم ہوگا۔ پھر اسی صورت میں ہی عدلیہ کی بھی، جس کو قاضی عیسیٰ ہمارے موجودہ چیف جسٹس عدلیہ کی بحالی کے لیے کام کر رہے ہیں، لائیو کوریج دکھا رہے ہیں۔ لائیو کوریج میں ہی پی ٹی آئی کا بھی یہ دکھایا کہ ان کے وکلاء مطمئن ان کو نہیں کر سکے، اس لیے وہ اپنے اس بلے کے نشان سے محروم ہو گئی۔ تو میں یہ سمجھتا ہوں وہ بھی ایک اچھے قدم بڑھا رہے ہیں۔ بھٹو کا کیس چل رہا ہے، اس میں کہ بھٹو کو پھانسی جو ہے اس پہ کہ اگر وہ بھی عدلیہ کی جو ساکھ کو جو نقصان پہنچائے، یہ بھی بڑا اہم کردار ادا کرے گا یہ فیصلہ، اگر اس کا مثبت یا منفی جو فیصلہ آئے گا وہ اس میں بڑی پاکستان کی عدلیہ کی بحالی میں اہم کردار ادا کرے گا یہ فیصلہ، اور پاکستان میں ایک نئی تاریخ قاضی عیسیٰ رقم کریں گے۔ انہوں نے 8 فروری کے الیکشن کو یقینی بنا کے انہوں نے ایک تاریخ رقم کی ہے بہرحال، مگر میثاق جمہوریت تمام اداروں کا، سیاسی پارٹیوں سمیت تمام اداروں کو ہونا چاہیے۔ اسی لیے پاکستان اس سے ہی مستحکم ہوگا، اور پاکستان میں استحکام انہی کی بدولت آئے گا۔ ٹکراؤ کی پالیسی کو اب ختم ہو جانا چاہیے اس الیکشن میں۔ السلام علیکم ورحمۃ اللہ۔